ज्वजलपा, जि शकुन्तला। सः अभिव्यक्तिया माध्यम खः। हरेक प्राणीया थःगु सः दु, हरेक सःया थःगु महत्व दु, अर्थ दु। हलिमय् थ्वयाच्वंगु थीथी सःयात छिकपिनिगु दथुइ ब्वयेगु छगू कुतः खः हलिमय् थ्वयाच्वंगु सः। थ्व हे झ्वलय् हलिमय् थ्वयाच्वंगु थौंयागु थुगु ब्वय् संगीतयात थःगु न्ह्यब्वसा दय्काः, सरगमयात थःगु पासा दय्काः, संगीतया क्यबय् ह्वयाच्वंगु छगू नलिस्वांया सःयात छिकपिनिगु दथुइ ब्वयेगु छगू कुतः यानागु दु। किपू देय्‌या वय्‌कः म्ह्याय्‌मचा जुयादी, नापं राराहिल ब्वनेकुथिया ब्वनामि, अथे हे इसासया स्वंगू पुस्ता राफेला महर्जन नापंया खँल्हाबल्हा थौं छिकपिनिगु दथुइ ब्वयेगु जुइ। वय्‌कः नापंया खँल्हाबल्हा ब्वये न्ह्यवः, न्ह्यब्वयेगु न्ह्यवः वय्‌कःया छपु म्येनि न्यनेगु जुइ। झासँ वय्‌कःया दकलय् न्हापा छपु म्येनि न्यने। ज्वजलपा, आः जिं हालेत्यनागु म्ये हालादीगु खः प्रेमध्वज प्रधानं व अले लिपा हालादीगु खः दीपा महर्जन, अले सञ्जीव प्रधानं। थ्व म्येया बोल खः, व छु गल्ली, थ्व छु गल्ली। व छु गल्ली, थ्व छु गल्ली, मखं त्वःया गल्ली रे। व छु गल्ली, थ्व छु गल्ली, मखं त्वःया गल्ली रे। पानबति मैया न्ह्याना वःगु जंगली सिंहया कल्ली रे। पानबति मैया न्ह्याना वःगु जंगली सिंहया कल्ली रे। गाचा जुल पञ्चरंगी, धाचा छंगु गुलि रे। स्वलिसे स्वये मगाः, गुलि छ नकली रे। स्वलिसे स्वये मगाः, गुलि छ नकली रे। स्वथें मस्वथें च्वंक स्वयाच्वनेगु बानी रे। स्वथें मस्वथें च्वंक स्वयाच्वनेगु बानी रे। गथे यानाः ल्वःमंके खने वंन्हिलेगु रे। गथे यानाः ल्वःमंके खने वंन्हिलेगु रे। व छु गल्ली, थ्व छु गल्ली, मखं त्वःया गल्ली रे। पानबति मैया न्ह्याना वःगु जंगी सेलया कल्ली रे। पानबति मैया न्ह्याना वःगु जंगी सेलया कल्ली रे। हजुर, स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, न्यना हे दिल, रफेला महर्जनया सलय् थ्व यइपुसे च्वंगु म्ये, वय्‌कः नापंया खँल्हाबल्हा ब्याकेगु जुइ। रफेला जु, ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। हजुर, छि ला थौंकन्हय् ब्वनामि जुल, नकतिनि 10 कक्षाया न्हापांगु ब्वयागु एक्जाम नं जूगु जुल। एक्जाम गथे जुल, नापनापं पढाइ चाहिँ गथे जुयाच्वंगु दु? बांलाः जुयाच्वंगु दु, एक्जाम नं बांलात। बांलात। हजुर, पढाइ नापनापं थ्व म्युजिकयात न्ह्यःने यंकेगु निंतिं चाहिँ गुलि थाकु, गुलि अःपु, गथे ताय्‌कादिया? टाइम म्यानेजमेन्ट याये चाहिँ गुबलें गुबलें भतिचा थाकु थें जुइ। अय्‌सां म्यानेज हे जुयाच्वंगु दु। म्यानेज जुयाच्वंगु दु। होमवर्क नं याये मालाच्वनेगु दइ, थीथी ज्याखँ नं यानाच्वनेमाःगु दइ, अले आखः नं ब्वनेगु जुइ। नापं इलय्‌ब्यलय् थीथी ज्याझ्वलय् नं वनेमाःगु जुइ। उगु कारणं, आखः ब्वनेगु कारणं चाहिँ ज्याझ्वलय् वनेगु अपर्च्युनिटी मिस जूगु दु कि मदु? पहिला भतिचा यङ एज जुइबलय् चाहिँ स्कुलं भचा बिदा कायेबलय् नं उलिमछि छुं थाकु मजू। हजुर। अय्‌सां आः झीगु तगिमय् ब्वनाच्वनागु जूलिं बिदा कायेगु नं भचा थाकुइ, छाय्‌कि थ्व 10 क्लासय् भचा अप्वः ब्वनेमाः एसईई प्रिपरेसनया लागि। पहिला जूसा चाहिँ प्रोग्रामया लागि टाइम निकाले याये चाहिँ अःपु। आः थौंकन्हय् चाहिँ भतिचा थाकुयाच्वन। थाकुयाच्वन। गुलि प्रेसर वयाच्वंगु दु स्कुलं चाहिँ, एसईई चाहिँ बांलाकेमाः, आः 10य् चाहिँ आखः बांलाकेमाः, प्रोग्रामय् चाहिँ भतिचा टाइम कम यानाः चाहिँ थुके यायेमाः धकाः चाहिँ स्कुलं गुलि प्रेसर बियाच्वंगु दु कि मदु? भतिचा दु, जिगु टिचर्सपिन्सं चाहिँ जिगु म्ये हालेगु बांलाः धाइ। अले मेपिं सर म्यामपिन्सं नं बांलाः धाइ। व प्राइमेरीलय् ब्वंकीपिं म्यामपिन्सं नं, अले द ब्वंकीपिं म्याम सरपिन्सं नं बांलाः धाइ। हजुर। स्कुलं उलिमछि प्रेसर ला मरु, म्ये हाली भचा बन्द याः धया। अय्‌सां थौंकन्हय् चाहिँ प्रोग्राम उलिमछि अप्वः नं मरु जूलिं गुबलें गुबलें प्रोग्राम जूसां नं बिदाबलय् जक जुइगु जूलिं चाहिँ अःपुयाच्वन। अःपुयाच्वंगु दु। म्युजिकया कारणं पढाइके ह्याम्पर जुल मरु? मरु। मरु। हजुर। छि छम्ह ब्वनामि नापं संगीतकर्मी नं जुयादी। न्हाचः धयादिल छिसं, ब्वनेकुथि नं स्यनामिपिन्सं बां हे लाः धकाः धयादी मला। आः छि छम्ह मांभाय् हे संगीत ख्यःया मूर्धन्य स्रष्टाया म्ह्याय्‌मचा जुयादी। म्ये हालेगु चाहिँ गथे वःगु खः? थः हे वःगु खः कि वा मांबापिन्सं चाहिँ म्हिर्कीबलय् चाहिँ म्ये स्यनाः चाहिँ म्हिर्कादियाः चाहिँ म्ये वःगु खः छित? द चाहिँ मां नं मचाबलय् निसें धयादी कि जि मांया प्वाथय् दुबलय् निसें the music न्यंका तयातयागु। अले मां प्रोग्रामय् म्ये हाः वंबलय् नं जि प्वाथं हे म्ये न्यनाच्वनीगु धयाः मां नं धयादी। हजुर। अले 2 वर्ष दँनिसें जिं जिगु फर्स्ट म्ये रेकर्ड यानागु। हजुर। अले उबलय् चाहिँ मां नं धाःगु कि जि रेकर्डिस्ट अंकलत चाहिँ पिरे यानाः, छु धाइ, रेकर्डिङलय् माइकय् वनाः म्ये हाः वनागु धयाः मां नं धाःगु मला। हजुर। अले जिं चाहिँ जिगु फर्स्ट म्ये रेकर्डिङ चाहिँ वय् 2 वर्षबलय् यानागु रक्तदान धइगु म्ये। हजुर। गु 2 दँ दुबलय् छिसं म्ये हालादिया, रेकर्ड यानादिल धकाः मां नं छित कनादिल मखु ला। उगु इलय् व रेकर्ड याइम्ह अंकलत स्टुडियो वनाः पिरे याःगु जुयाः चाहिँ रेकर्ड यायेत ह्वःताः बियादीगु खः कि वा मांपिन्सं चाहिँ प्लान यानाः चाहिँ यानादीगु खः? जिं पिरे यानाः चाहिँ यानादीगु खः। व म्ये लुमं आः? लुमं। न्यंकादी फइ छत्वाःचा? ज्यू। रक्तदान करी गरौँ जीवन दान, रक्तदान करी गरौँ जीवन दान, दानमा दान, महादान, रक्तदान, दानमा दान, महादान, रक्तदान, रक्तदान करी गरौँ जीवन दान, रक्तदान करी गरौँ जीवन दान। हजुर, व मचा ई, व 2 दँ दुबलय् हे छिसं थ्व सन्देशमूलक म्ये हालादिल मला। लिपा व उबलय् ला छुं लुमं मजू जुइ। लिपा व म्ये न्यने धुंकाः मांपिन्सं कनादी धुंकाः चाहिँ गथे अनुभव जुल? ए जिं उगु इलय् हे थथे यानाः म्ये हाले फु खनी धकाः जुल कि वा अचम्मित जुयादिया? अचम्म हे जुल। व रेकर्डिङ यानातःगु न्यनेबलय् व चिउ मचाया सः थें न्ह्यागुति सः न्यनेबलय् ला द थः हे गथे गथे ताल। हजुर। आः झी ब्वलना वंलिसे झीगु स्वर नं पाना वनी मला, मचाइबलय् म्ये व लिपा हालेगु म्ये ला पक्कै नं पाइ हे जुल। नापं झीगु थ्व ब्वनेकुथि नं संगीत स्यनेगु ज्या जुयाच्वंगु दु, अतिरिक्त क्रियाकलाप धकाः। उगु इलय् पासापिं नाप संगीत सय्‌केबलय् छु भिन्नता चाहिँ छिसं ताय्‌कादिया? अथे जुइ कि पासापिन्सं मचाबलय् चाहिँ व दक्व मस्तय्‌त सर म्यामपिन्सं क्लासय् भोकल स्यनाबलय् दक्वस्यां तसकं चिचे चिचे यानाः हालेगु थें हालेगु जुइ मला। अय्‌सां जिं चाहिँ जिगु पासापिं नाप व छु भिन्नता दु धाःसा चाहिँ इमिसं चाहिँ व म्ये हालीबलय् भतिचा सुरय् मलायु, शब्द ल्वःमन्यु। अय्‌सां द चाहिँ मचाबलय् निसें म्ये हालाच्वंगु जूगुलिं अथे मजू। व हिइ संगीत दु जुल। हिइ व नसा नसाके संगीत छगू पति न्ह्यानाच्वंगु जुयाः चाहिँ उलि चाहिँ मजुल। अले पासापिन्सं धाइ कि मधाइ, छन्त चाहिँ गयो अःपु, छंगु मांबां नं छित न्हापा हे स्यनादीगु दु, स्यनातल मला, जिमित चाहिँ गयो थाकु, जिमित ग्वाहालि या धकाः धाइ कि मधाइ? सुं सुं पासापिन्सं धाइ, जिगु सुं सुं पासापिनिगु सः नं बांलाः, सुं सुयागु पति सुरय् नं लाः, टाइमिङलय् नं हाले फु। अय्‌सां इमित चाहिँ मेपिनिगु न्ह्यःने हालेत मछाःसे च्वं। हजुर, छित अथे जू कि मजू? द चाहिँ अथे मजू का। अथे मजू। हजुर, आः छि ला मांबाया ग्वाहालि, अले आः ब्वनेकुथिया ग्वाहालिं नं थीथी थासय् झायाः, थीथी दबुलिइ झायाः म्ये हालादी। व म्येया पति भिडियो नं सोशल मिडियाके चाहिँ भाइरल जुयाच्वंगु दु। व स्वये धुंकाः पासापिनिगु रेस्पोन्स, मला टिचर्सपिनिगु रेस्पोन्स चाहिँ गथे वयाच्वंगु दु? जिगु पासापिन्सं चाहिँ फर्स्ट फर्स्टय् चाहिँ व प्रोग्राम रिलिज जुइधुंकाः चाहिँ व भिडियो मखंनिगु। अय्‌सां जिगु टिचर्सपिं चाहिँ थनिया किपुली च्वंपिं हे जूलिं, अले थरिया झीगु म्युजिक टिचर्सपिं, गुजे सरपिं, म्हस्यूपिं जूलिं चाहिँ पहिला हे खनेधुंकूगु। अले ए रफेला छं ला गय् बांलाक म्ये हालाच्वंगु धया धयादी। अले जिगु पासापिन्सं नं, अँ, मैले त हिजो तिम्रो भिडियो देखेँ, कस्तो राम्रो थियो धया धयादी। अले अले छिसं चाहिँ सेयर यायेत इनाप यानादिया कि मदिया वा सेल्फ वय्‌कःपिन्सं हे सेयर यानादीगु खः, छु खः? सुनां सुनां चाहिँ सेयर यानादीगु दु, जिं अले इनाप चाहिँ मयाना। अथे मयाना। झीगु थौंकन्हय् नेवाः समाजय् दक्वस्यां नं बांलाक नेवाः भाय् ल्हायेगु मयाः मस्तय्‌सं। व हे झ्वलय् छि चाहिँ आः नेवाः भासं हे म्ये हालाः थीथी दबुलिइ दनादीबलय् अन म्ये न्यनादीपिन्सं, अले ज्याझ्वलय् ब्वति कयादीपिन्सं चाहिँ छितः छु धयादी, अले छुं अनुभव दु? दु। छकः चाहिँ अय्‌जु, जि चाहिँ थरे 3-4 वर्ष पहिला दलुम्ह। जि चाहिँ मां नाप वनाच्वनु, अले मांया छम्ह पासा दु, वय्‌कःया म्ह्याय् नाप चाहिँ वनाच्वंगु, अले वय्‌कः चाहिँ तःधि छु, अले +2 ब्वनीम्ह थें। हजुर। अले जि चाहिँ, अले मां चाहिँ व पासा नाप खँ ल्हाइबलय् चाहिँ, अले नेवाः नं खँ ल्हात, अले व पासा नं चाहिँ जि नाप चाहिँ खँय् नं खँ ल्हात छु। हजुर। अले मां नं चाहिँ, वहाँ उता नेवाः वः धया, अले जि वय्‌कः नाप नेवाः भासं खँ ल्हाना वल। हजुर। अले वय्‌कलं चाहिँ थः म्ह्याय्‌त, स्व अय् मचा नं नेवाः भाय् ल्हाइ, छन्त चाहिँ ल्हाये मवः धया धयादिल का ले। अथे धयादिल। झीसं दक्वस्यां नं ल्हायेमाः वइ जुल मला। अले छितः चाहिँ छुं अय् प्रब्लम वः कि मवः, आः छि नेवाः मचा जुयाः मला, आः नेवाः भासं खँ नं ल्हानाच्वनी छिं। अले थीथी थासय् वनीबलय् मेगु म्ये हालेगु झ्वलय् चाहिँ अय् छुं प्रब्लम वः कि मवः? व भाषाया कारण कि मेमेगु नं म्ये नर्मली हालादिया, प्र्याक्टिस यानादिया, छु दु? जिं नेवाः जक मखु, मेगु नेपाली म्येत, इङ्ग्लिस म्येत, अले हिन्दी भाषां म्येत नं हालाच्वनागु दु, अले वय् रियाज यानाच्वनागु दु। द चाहिँ यक्व इन्ट्रेस्ट चाहिँ सेमी क्लासिकल म्युजिकलय् दु। अले जिगु स्कुलय् नं म्ये हालीपिं, म्ये स्यनीपिं सरपिन्सं चाहिँ द नेपाली म्येलय् नं हा धयादीगु जूलिं जिं नेपाली म्ये नं यक्व न्यना, हजुर। अले मेगु भाय्‌या म्येपिं नं न्यना। हजुर। आः गुजे सरपिन्सं प्र्याक्टिस याकीबलय् चाहिँ स्पेसली गज्याःगु म्ये चाहिँ प्र्याक्टिस यायेत धयादी, मचा म्ये धयागु खः कि, आः वय्‌कःपिन्सं नं छगू परिवर्तनया म्ये हालेगु कुतः यानाच्वंगु दु, व हे अभियान न्ह्याकाच्वनादीगु दु। व कथं हे छिसं अज्याःगु हे म्ये हालाः चाहिँ प्र्याक्टिस यानादिया कि मखु, आः थ्व चाहिँ न्हू पुस्तायाम्ह मचा खः, थ्व चाहिँ न्हू कथं हे यंकेमाः धयादी, छु धयादी? अथे गुजे सरपिनिगु प्रोग्रामलय् चाहिँ दक्वसिगु मान्यता दु कि म्ये धायेगु सभ्य व सरल जुइमाः धया। अले द नं अथे थें च्वं। छाय्‌कि म्ये धायेगु अय् जवानीया ल्यासे ल्यासे जुइगु म्ये नं छुं छुं अथे दइ नि। हजुर। भतिचा हिसिमरे थें नं जुइ नि गुबलें गुबलें मला। अय्‌सां द चाहिँ थें च्वं कि भतिचा चेन्ज नं ज्यू, सभ्य सरल ला जुइ हे माः, अय्‌सां व भतिचा न्हूपन अपनय् यायेत नं छुं अय् बांमलाः मदु। बांमलाः मदु। हजुर, वय्‌कःपिन्सं स्यनादीगु कथं छगू म्ये न्यंकेमाल धाःसा थ्व इलय् छु म्ये न्यंकादी? गथे कि परिवर्तनया सभ्य सरल भाषाया पति धयादिल नि, उ कथंया पति म्ये न्यंकेमाल धाःसा छु म्ये न्यंकादी थ्व इलय्? जिं उखुन्हु, छु धाइ, उखुन्हुनिसें प्र्याक्टिस यानाच्वनागु मला। हजुर। अले थ्व म्ये चाहिँ जिं आःया जिगु स्कुलया वइपति थ्व SEE या फेलिसिटेसन प्रोग्रामय् हालेत सनागु दु। थ्व चाहिँ नेपाली भाषाया म्ये खः। हजुर। थ्व चाहिँ मां अले मातृभूमि, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी धाःगु पति म्ये खः। हजुर। थ्व चाहिँ जिं फेलिसिटेसन प्रोग्रामय् हालेत सनागु म्ये दु। थ्व म्येलय् चाहिँ वया मातृभाव, थः देशया प्रति प्रेमया पति बारे धयातयागु दु का। न्यंकादिसँ छता। आः सानुबाबु महर्जनं हालादीगु म्ये जिं हालेत कुतः यानाच्वनागु दु। थ्व म्येया बोल खः जननी जन्मभूमिश्च। जहाँ मैले पहिलो सास फेरेको थिएँ, जहाँ मैले पहिलो बिहानी हेरेको थिएँ। यो धरती मेरो घर, यो स्वर्ग मेरो देश, जहाँ मैले धुलोमा अक्षर कोरेको थिएँ। जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी। जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी। चन्द्र जस्तै सूर्य जस्तै बाँचिरहोस् नेपाल। फूल जस्तै सुवास छर्दै हाँसिरहोस् नेपाल। चन्द्र जस्तै सूर्य जस्तै बाँचिरहोस् नेपाल। फूल जस्तै सुवास छर्दै हाँसिरहोस् नेपाल। हिमाल जस्तै अग्लो होस्, पहाड जस्तै हरियो, तराई जस्तै उर्वर होस्, होस् स्वर्ग सरी यो। जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी। मेरो सपना, मेरो आँखा, मेरो दृष्टि नेपाल। मेरो जीवन, मेरो प्रेम, मेरो मुटु नेपाल। मेरो सपना, मेरो आँखा, मेरो दृष्टि नेपाल। मेरो जीवन, मेरो प्रेम, मेरो मुटु नेपाल। कोही नरोऊन् कहिले, फुलून् सधैँ सधैँ। नेपाल रहोस् युगौँ युग, नेपाली जुलून् सधैँ। जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी। जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी। जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी। बांलाःगु म्ये, अले स्वर नं अति हे यइपुसे च्वं। आः थ्व म्ये छिसं एकल प्रस्तुति यानादी वा सामूहिक प्रस्तुति ब्यूगु खः? एकल प्रस्तुति। सिंगल खः। अले थीथी प्रोग्रामय्, स्कुलं याइगु प्रोग्रामय् ग्रुप परफर्मेन्स नं जुयाच्वनी मला। उगु इलय् छितः चाहिँ लिड भोकलिस्ट कथं तइबलय् पासापिनिगु पति बिहेभियर मला, पासापिन्सं चाहिँ जेलसीपन क्यनीगु दु कि मरु? पासापिं जेलस जू दु कि मरु? अथे ला मरु, छाय्कि जिगु पासापिं चाहिँ जिगु म्युजिकल करियर, अले जिगु म्युजिकालिटी प्रति भेरी सपोर्टिभ खः मला। हजुर। क्लासय् नं सुं टिचर एब्सेन्ट जूसा जिगु पासापिन्सं रफेला थ्व छपु म्ये न्यंकि कि ले धया धयादी मला। हजुर। अले लिड भोकल तइबलय् चाहिँ सुयां नं अले ख्वाः खिउँसे चाहिँ मच्वं, दक्वं खुसी हे जुइ। हजुर। छाय्कि जिं नं सरपिन्त धायेगु कि जिगु लिड भोकल जूसां इमिगु आवाजत दबे चाहिँ याये मज्यू, इमित नं दक्वसित इक्वल अपर्च्युनिटी ला बीमाः धाल धया। अय् ला सुइत सुइत चाहिँ फर्स्टय् व म्येया बारे धायेगु, सुइत चाहिँ अले thank you धायेगु, अय् पति पार्ट पार्ट याना बीमाः धया जिं चाहिँ टिचर्सपिन्त धायेगु का। ए, कम्पिटिटर चाहिँ दु कि मरु? प्रतिस्पर्धी थें मला, रफेलासां जिं बांलाक हाले धाइपिं चाहिँ दु कि मरु? मरु, मरु। अय् मरु। हजुर, म्ये हालेगु बाहेक संगीतया थीथी ज्वलंत नं दु, सय्काच्वनादीगु दु कि मरु, छु दु? जस्ट म्ये जक हालेगु खः कि छु खः? जिं चाहिँ मचाबलय् खिं क्लास वना, अले पियानो नं सय्का अनलाइन क्लास लकडाउनबलय्। अले थौंकन्हय् चाहिँ जि म्युजिक हाउस कीर्तिपुरलय् चाहिँ सन्तोष सरपाखें गिटार नं सय्काच्वना। गिटार नं सय्काच्वनादीगु दु। छम्ह म्ये हालेम्हस्या निंतिं म्ये जक हालेत व भोकल जक दःसा गाः खः कि वा म्युजिकल इन्स्ट्रुमेन्टया नं नलेज चाहिँ दयेमाः? दत अथे थें च्वं कि म्युजिक म्ये जक हालेबलय् ला बांलाः ताये दु। अय्‌सां जब उइत म्युजिकल इन्स्ट्रुमेन्टपिन्सं सपोर्ट याइ, उबलय् झन हे बांलाः ताये दइ थें च्वं का। अथे का। नापं छिसं थीथी ज्याझ्वलय् प्याखं नं क्यनादी ला, हुला प्याखं नं क्यनाच्वनादीगु दु। म्येयात प्याखंलय् वयेगु अःपु कि म्ये जक हालेत अःपु? डान्स याये अःपु कि म्ये हाले अःपु? जिं धाइबलय् चाहिँ म्ये जक हाले अःपु थें नं च्वं। अय्‌सां डान्स यायेबलय् नं व प्र्याक्टिस जुयाच्वन धाइबलय् सनाः म्ये हालेबलय् व सासः फ्वाँय् फ्वाँय् थें जुइगुपति भचा कन्ट्रोलय् जुइ, थःगु म्ये हालेगुपति नं अप्वः बांलाइ। अले डान्स याइबलय् प्रस्तुतिलय् झन अप्वः बांलाः व निखारे जू थें नं खने दइ। डान्स याइगु नं बांलाः ताः। हजुर। छम्ह म्ये हालामिया लागि म्युजिकल इन्स्ट्रुमेन्टया नलेज प्लस पर्फर्मेन्सत नं ग्वाहालि याइ जुल। डान्स वा एक्स्ट्रा व विषयया प्रति ज्ञान दत धाःसा। व हे खः? खः। हजुर। झी चाहिँ थीथी ज्याझ्वः जुयाच्वंगु दु मला। थीथी थासय् म्युजिकल रियालिटी शो नं जुयाच्वंगु दु। अथे रियालिटी शोके पार्टिसिपेट जुइगु बिचार दु कि मदु, छिगु छु दु? जि चाहिँ, जि 7th ग्रेडय् जूबलय् चाहिँ सारेगामापा लिटिल च्याम्पलय् चाहिँ भाग कयागु दु। हजुर। भाग कयागु उबलय् मला। अले अय्‌सां जिगु उबलय् चाहिँ लकडाउन धुंकाः जूलिं उबलय् लकडाउनय् जिं चाहिँ उलिमछि भोकल चाहिँ प्र्याक्टिस मयाना छु। उबलय् चाहिँ व अनलाइन क्लास नं जुइबलय् अले व डिजिटल डिभाइसय् जिगु भतिचा एडिक्सन नं जूलिं चाहिँ उबलय् उलिमछि जिं भोकल चाहिँ प्र्याक्टिस मयाना। अले उबलय् उलिमछि व सः नं चेन्ज जुयाच्वंगु जुल, भचा घँ घँ थें जुयाच्वंगु मला। हजुर। अले उबलय् चाहिँ सारेगामापा लिटिल च्याम्पय् वना। अले फर्स्ट अडिसनलय् चाहिँ पास जुइबलय्, अले सेकेन्ड अडिसनलय् चाहिँ म्ये चाहिँ भतिचा स्यनाः चाहिँ जि सेलेक्ट मजुल मला। उबलय् चाहिँ जिं थः नं रियलाइज याना कि जिगु उबलय् तक चाहिँ उलिमछि केपेबिलिटी चाहिँ मरु, उबलय् तक प्र्याक्टिस नं मगाः जुल। अले जिं उलि म्ये हालु नं उलिमछि नं बांलाः थें नं मजू उबलय्। व धुंकाः चाहिँ अन जि छेँ लिहां वयेबलय् व उबलय् निसें चाहिँ भचा बांलाक प्र्याक्टिस यानाच्वनागु जुल। अले आः चाहिँ जि 10 क्लासय् ब्वनागु जूलिं आः चाहिँ स्टडीलय् अप्वः फोकस यायेमाःगु जुल। अय्‌याः ला जिगु विचार चाहिँ जि थ्व एसईई सिधये धुंकाः चाहिँ अय् रियालिटी शोजलय् भाग काये वने का। मेगु वर्ष तिनि व जुइ जुल। हजुर। गु रिजेक्ट जुयादिल, सेलेक्ट मजुल नि मला। मचांनिसें म्ये हालाच्वंगु, अले मांबां नं म्ये हालागु, सो संगीत क्षेत्रय् हे दुपिं, अले संगीत ख्यःया इसासय् आबद्ध जुयाच्वनादीम्ह छि सेलेक्ट मजूबलय् चाहिँ न्हाचः धयादिल कि छिसं धाये नं धुंकूगु खः। जिगुपट्टि क्षमता मदुगु जुया धकाः छिसं सेल्फ रियलाइज याःसां नं अय् छुं मेसेज वल कि मवल, व बांलाक म्ये हालाच्वंम्ह संगीतय् आबद्ध जूम्ह रिजेक्ट जुल धकाः अय् छुं अय् जुल कि मजुल, सुनां धयादिल कि मदिल? जिगु स्कुलय् सुं सुं टिचर्सपिन्सं भतिचा धयादिल। हजुर, नेगेटिभ कमेन्ट? नेगेटिभ ला मखु, छं थ्व पालि, छं ला बांलाक यानाच्वंगु खः मचाबलय् निसें। उबलय् भतिचा मगाः जुइ, अय्‌सां जिमिसं स्यू कि छं मेबलय् बांलाक याइ धयाः धयादिल का ले। हजुर। नेसनल लेभलया कम्पिटिसनय् जक ब्वति कायेगु खः कि वा इन्टरनेसनल लेभलया पट्टि कम्पिटिसनय् नं ब्वति कायेगु बिचाः दु, छु दु? नेसनल लेभल कम्पिटिसनलय् भाग कायेत जिं ट्राई ला यायेगु खः। अले छु धाइ, उके चाहिँ बांलाः, छु धाइ, रिजल्ट वल धाःसा चाहिँ ट्राई याये का इन्टरनेसनल लेभल। थन चाहिँ रिजल्ट स्वयाः तिनि ट्राई यायेगु ला। थन धाःसा गथे जुयाच्वं धाःसा, झीसं खनाच्वंगु नं जुइफु, न्यनाच्वंगु नं जू मला। नेपाः देशय् चाहिँ कलाया प्रति बांलाक कदर मजू। अले पिने देशय् वंसा चाहिँ व हे कला खः मला, व हे ट्यालेन्ट खः, तर अन चाहिँ यक्व बय्बय् जुयाच्वंगु पट्टि नं झीसं खनाच्वना नि सा। उके चाहिँ छिगु छु दु विचार? अथे जुइ कि जिगु पासापिन्सं धयादी कि थ्व झीगु देशय् चाहिँ उलिमछि अपर्च्युनिटिज मरु, अय्‌याः ला द चाहिँ कन्हय् कंस तःधि जुइ धुंकाः द पिहां वनाः सेटल जुइ मदु धयाः जिगु पासापिन्सं नं धयादी। अय्‌सां जिं चाहिँ इमित धायेगु कि झीगु देशय् च्वनाः नं न्ह्यागुसां ला याये जी जी। छाय्‌कि थन अप्वः हे व मिडिया स्टार्सत, अले अथे म्युजिसियनत, सिङ्गर्सत नं ज्या यानाच्वंगु दु, अले पपुलारिटी नं दयाच्वंगु दु, थःगु लाइभलीहुड नं मेन्टेन जुयाच्वंगु दु। अय्‌या ला द चाहिँ अथे पिहां वनेगु विचार चाहिँ मरु। द चाहिँ झीगु हे देशय् च्वनाः न्ह्यागुसां यायेगु धइगु विचार दु का। हजुर, आः थ्व ला छिगु विचार जुल मला। मांबौपिन्सं गबलें अय् छुं धयादीगु दु कि मदु मला? गथे कि जिमि थ्व संगीत ख्यलय् आबद्ध जुयाः चाहिँ गुबलें सुख मजुल, योपट्टि मला फ्रस्ट्रेट जुल, मेगु विधाके वं जूसा चाहिँ भतिचा बांलाइगु खः कि, थुके ला छुं हे मरु धकाः अय् धयादीगु दु कि मदु? मां अले बाय् नं म्युजिक सेक्टरय् लागे जुइगु जूलिं, छु धाइ, गुबलें गुबलें अरू प्रब्लम्स वइगु, लकडाउनबलय् अयोपट्टि अप्वः ज्या मजुइगुपट्टि प्रब्लम्स ला वल। अय्‌सां मां बाय् नं द थःगु हे देशय् च्वनाः ज्या यायेमाः, थन न्ह्यागुसां यायेमाः धयादी। अथे धयादी। हजुर। गु छिसं धयादिल, लिपा तिनि यायेगु खः धकाः मला, संगीतय् हे छुं यायेगु धकाः नं धयाच्वनादीगु दु। संगीत बाहेक मेगु चाहिँ छु आजु दु वा, संगीतकर्मी हे जुइगु, म्ये हालामि जुयाः हे जिं थःगु फ्युचर सेटल यायेगु धकाः जक बिचार दु कि वा संगीत बाहेक नं मेगु नं याये धकाः चाहिँ छिसं बिचार यानादीगु दु, छु दु? थुकी चाहिँ। पहिला चाहिँ जिं म्युजिक सेक्टरय् जक लागे जुइ, म्युजिक हे ब्वनी, अले म्युजिक सेक्टरय् जक लागे जुइ धया धयु, अले बिचार यानु। अय्‌हां द मां बाय्‌नं धाल कि गुबलें गुबलें चाहिँ म्युजिक सेक्टरं जक लाइभलीहुड मेन्टेन याना भचा थाकुइ, अय्‌या ला पहिला चाहिँ म्युजिक नाप नाप हे मेगु छौ नं न्ह्यागु ब्वँ, अले उके नं छौ लाइफ सेटल जुइ, अले व धुंकाः बांलाक म्युजिकय् लागे जुयाच्वँ धया धाइ। म्युजिक बाहेक चाहिँ मेगुके छुके इन्ट्रेस्ट दु? इन्ट्रेस्टयु बारे जिं छुट्टै बिचाः चाहिँ मयाना। हजुर। अय्‌सां जिगु पासापिं थें, जिगु पासापिं चाहिँ सुइत नर्स जुइमाः, सुइत डाक्टर जुइमाः, अले साइन्स ब्वनीपिं अप्वः, अले सुं सुं चाहिँ आइटी ब्वनीगु, अले इकोनोमिक्स ब्वना चाहिँ व ब्याङ्क म्यानेजमेन्ट अयो ब्वनीगु दु। द चाहिँ अयो खासै अयो सोचे चाहिँ मयानि, बिचाः चाहिँ मयानि। अय्‌सां एसईईयु पास जुइ धुंकाः ला +2 लय् न्ह्यागुसां सब्जेक्ट ला चुज यायेमाल म्युजिक बाहेक। अय्‌या ला आःयु लागि चाहिँ बिचार मयानि, अय्‌हां बिचार याना वने का। याना वनेगु जुइ। हजुर। गुलि छि छम्ह म्ये हाला, मला आखः नं ब्वना सेटल जुयाच्वंम्ह जुल, थःगु व्यक्तित्व नं दय्‌काच्वनादीम्ह जुल ला। गुलि गुलिस्यां छु नं धाइ धाःसा, आखः ब्वनीगु इलय् चाहिँ आखः जक हे ब्वनेमाः, मेगुके ध्यान वन धाःसा आखः बांलाइ मखु धकाः नं धाइपिं दु। मस्तय्‌त इन्ट्रेस्ट दःसा नं आः ला भतिचा कम हे जुल, तर न्हापा चाहिँ आखः जक ब्वनेमाः, मेगु मेगुके याये धाःसा आखः बांलाइ मखु धकाः नं धाइ। छु धात्थें एक्स्ट्रा एक्टिभिटिजके पार्टिसिपेट जुल धाःसा चाहिँ मस्तय्‌गु व्यक्तित्व विकास चाहिँ बांलाक जुइ वा आखः स्यनी धइगु छु दु उके चाहिँ बिचार? द चाहिँ अथे थें मच्वं, छाय्‌कि एक्स्ट्रा करिकुलम एक्टिभिटिजलय् लाःसा चाहिँ मस्तय्‌गु मानसिकता नं बांलाइ, थ्व छौ पोजिटिभ रिस्पोन्स दइ, व म्युजिकलय्, डान्सलय् अथवा मेगु छुं एक्स्ट्रा सेक्टरय् लागे जू धाल ला, मल्टी ट्यालेन्टेड धाउपट्टि छौ खँ दइ नि। हजुर। अय्‌सां ब्वनीगुलय् जक ध्यान बीमाः धाउ खँ नं द थें मच्वं, छाय्‌कि ब्वना जक नं, छु धाइ, लाइभलीहुड मेन्टेन याये ला फइ। अय्‌सां कन्हय् कंस वना जिं मचाबलय् थथे द याये मास्ति वः, अय्‌सां जिं याये मखन धाइगु रिग्रेट नं दइ नि सुं सुं मनूपिन्के। अय्‌या ला द चाहिँ मस्तय्‌त चाहिँ चिरि चिरिपिं मस्तय्‌त चाहिँ व ब्वनीगु नाप नाप नं भचा एक्स्ट्रा याना, भचा ब्वनीगु लर्निङ नं भचा फन याना, अय्‌ना ब्वंसा मस्तय्‌सं अप्वः थुइ, अले अप्वः इन्ट्रेस्ट नं दइ, अले एक्स्ट्रा करिकुलम एक्टिभिटिजलय् नं बांलाइ धइगु बिचाः। हजुर। छितः अथे गुबलें जू दु कि मरु हे, ब्वं ब्वं दिक्क जूबलय् चाहिँ म्युजिक याना चाहिँ फ्रेस जू वा अय् छुं दु घटना त? द चाहिँ गुबलें गुबलें ब्वनाच्वनीगु, अले अरू होमवर्क यानाच्वनीगु, अले थःम्हं मचाय्‌कं जिगु म्हुतुं म्ये पिहां वइ। अथे गुनगुनाः याना जुयाच्वनी, अले क्लासय् नं जिं अय्‌ना च्वया च्वया गुनगुनाः याना ला चाहिँ पासापिन्सं अले थुल स्वले गाउँ नामिन्सं नं द्या धाइ। अले व ब्वनीगु नाप नाप हे व म्युजिक करियरत नं जगल याये चाहिँ, म्यानेजमेन्ट याये चाहिँ भतिचा मेपिन्त चाहिँ थाकु थें च्वनेगु। अय्‌सां सुं मेगु मनूपिनिगु फुटस्टेप्स फलो याना वन धाःसा चाहिँ इमिगु पर्सपेक्टिभ नं स्वःसा चाहिँ दक्वं खँ याये ला अःपु जुइ मखु, nobody is perfect। अय्‌या ला, छु धाइ, थःम्हं गुलि फु उलि म्यानेजमेन्ट याना थः अघि बढे जुया च्वनेगु चाहिँ इम्पोर्टेन्ट खः का। हजुर, व चाहिँ यक्व हे बांलाःगु खँ धयादिल मला। थ्व हे झ्वलय् आः मांबाः ला जुइ हे जुल। नापं थ्व म्ये हालामि थें जिं म्ये हाले फःसा चाहिँ बांलाइ धकाः चाहिँ सुइत आइडल दय्‌कादिउ दु? जिं चाहिँ जिगु मांया पासा, लिक्क वया म्ये हालामि रत्नशोभा महर्जनत चाहिँ आइडल थें माने याउ। वय्‌कलं म्ये हालादीगु द यक्व हे बांलाता। अले वय्‌कलं हरेक म्ये हालीबलय् छौ छौ पोइन्ट मिस मयासें हालादी, न्ह्याबलें नं बांलाक हालादी। अले झीगु, छु धाइ, देशय् नं थ्व नेवाः कल्चरत रिप्रेजेन्ट यायेगु म्येत हालादीगु दु वय्‌कलं। द वय्‌कःया म्ये हालेगु स्टाइल नं यक्व हे यः। हजुर। वय्‌कःया म्ये न्यंकादी माल धाःसा छु म्ये न्यंकादिया? वय् लिक्क वया धाइगु। न्यंकादिसँ छता। लिक्क वया जितः धाल वं, लिक्क वया जितः धाल वं, छ हे जक यल हँ, ल्वःमंके हे मफु हँ। वइगु खँ न्यनाः सत्य जिल मछासे च्वन, वइगु खँ न्यनाः सत्य जिल मछासे च्वन। सुभाय्। हजुर, नेपाल भाषाया जक खः कि दक्वया म्ये हालेगु प्रेरणा कथं छिसं रत्नशोभाजुयात कयादीगु दु वा मेगु भाय्‌या म्ये हालापिं चाहिँ मेमेपिं नं आइडल दय्‌कादीगु दु कि छु दु? दु, नेपाली भाषाले चाहिँ द मेलिना राई म्ये हालामि चाहिँ द यः, अले द हिन्दी म्येले नं भतिचा अप्वः इन्ट्रेस्ट दुगु जुलिं द श्रेया घोषालया म्येत नं यक्व हे यः। वय्‌कःपिनिगु नं न्यंकादी कि? गथे कि नेवाः भाय् जक मखु, मेमेगु म्येखे नं रफेला चाहिँ न्ह्यःने वने फइ धकाः चाहिँ स्वकुमिपिन्सं चाहिँ ताय्‌कादी मला। वय् जुयाः छत्वाः चाहिँ न्यंकादी फइ ला? तदिया नदीम दिरदाना दिरदाम, तदिया नदीम दिरदाना दिरदाम, तदिया नदीम। रघुवर तेरी राह निहारे, रघुवर तेरी राह निहारे, सातों जन्म से सिया, घर मोरे परदेसिया, आओ पधारो पिया, घर मोरे परदेसिया, आओ पधारो पिया। दिम त दिम त नन दिरिना, दिम त दिम त नन दिरिना, धनि सा म सा ग म धा नि धा म ग प, ग म प सा सा, ग म प नि नि, ग म प नि ध प म ग रे ग म ध प, रे म प ध म प नि नि ध प म प ग म रे सा नि सा रे रे म म प प धा ध प म नि नि, नि रे सा नि ध नि ध प म प ध नि ध प म ग रे ग रे सा नि सा रे रे ग। ना तो मैया की लोरी, ना ही फागुन की होरी, मोहे कुछ दूसरा ना भाए रे। जब से नैना जाके एक धनुर्धर से लागे, तब से बिरहा मोहे सताए रे। हाँ, ना तो मैया की लोरी, ना ही फागुन की होरी, मोहे कुछ दूसरा ना भाए रे। जब से नैना जाके एक धनुर्धर से लागे, तब से बिरहा मोहे सताए रे। दुविधा मेरी सब जग जाने, दुविधा मेरी सब जग जाने, जाने ना निर्मोहिया, घर मोरे परदेसिया, आओ पधारो पिया, घर मोरे परदेसिया, आओ पधारो पिया। हजुर, अति हे यइपुगु म्ये, अले भोइस नं अथे हे बांलाः ला। गथे कि थीथी भाय्‌या म्ये दु, हलिमय् यक्व भाषा दु। थ्व संगीत ख्यःयात चाहिँ भाषां छु प्रभावित याइ कि मयाइ? भाषाया कारणं ल्यूने लाइगु, व भाषाया कारणं न्ह्यःने लाइगु धइगु अनुभव जूगु दु कि मदु छित? झीगु देशय् चाहिँ नेवाः म्ये, नेपाली म्ये जक हालाः बढे जुइ धइगु नं मानसिकता मरु थें च्वं, हजुर। दु थें नं च्वं। अय्‌सां द चाहिँ अथे ताः कि छगू जक भाषाया म्ये हाःसा, व हे भाषाया मनूपिन्सं जक यय्‌की। अय्‌सां मेगु मेगु भेराइटीलय् नं वनीगु धाःसा दक्वं भाषा, दक्वं जाति अपनय् याइपिं मनूपिन्सं नं यय्‌कादी, अले अप्वः पपुलारिटी जुइ, अप्वः प्रसिद्ध जुइ मनूपिं। मेगु मेगु भाषात अपनय् यानाः म्ये हाल, उकिया बारे जानकारी काल, अले उकिया म्ये हाला धाःसा चाहिँ दक्वं हे भाषापिं हालिगु, दक्वं हे भाषापिनिगु म्ये हालीगु मनूपिन्त चाहिँ अप्वः हे पपुलारिटी, अले यक्व मनूपिन्सं यय्‌कादी। हजुर। छिगु बिचारय् चाहिँ छम्ह म्ये हालामि चाहिँ थीथी भाय्‌यागु म्ये हाले नं फयेमाः धइगु खः। व क्यापासिटी चाहिँ दयेमाः जुल। गु क्यापासिटी चाहिँ, गु क्षमता चाहिँ झीसं रफेलाके खंके फु। व दु धकाः चाहिँ झीसं ताय्‌के फइ। खः? खः। हजुर, पक्कै नं झीसं इलय् ब्यलय् रफेलाया सोसल मिडिया प्लस रानी शोभा दिदीया सोसल मिडियाके नं कभर सङ चाहिँ हालाच्वंगु चाहिँ न्यनाच्वनागु हे जुल मला। छगू जक भाषा मखु, थीथी भाषायापट्टि म्ये नं छिसं हालाच्वनादीगु हे जुल, कभर सङ नं हालाच्वनादीगु हे जुल। थ्व इलय् मचाम्ये व कभर सङ हालेगु झ्वलय् चाहिँ छित मचाम्ये यक्व हालेत चाहिँ अःपु कि वा लभ सङ, प्रगतिशील सङ चाहिँ यक्व चाहिँ अःपु, गथे ताय्‌कादिया? मचाम्ये, मचा मस्तय्‌त न्यंकीगु म्ये धाःसा चाहिँ व हे मस्तय् पहः वयेगु म्हितीगु अय्‌पट्टि भतिचा न्यास्ता न्यास्ता पहः वयेगु म्ये जुल। व अय् म्येत धाःगुपट्टि चाहिँ अप्वः अय्‌पट्टि एफर्ट बी माःगुपट्टि म्येत चाहिँ हाले अःपुइ। अले भतिचा तःधि जुइधुंकाः हालीगु म्येत जस्तै अय्‌पट्टि प्रगतिशील म्येत नं, अले अय्‌पट्टि लभ सङत नं हालेत चाहिँ भतिचा व म्युजिक्यालिटीलय् भतिचा एक्सपिरियन्स नं भतिचा माःगु जुइ। अले प्रगतिशील म्ये हालेत चाहिँ व थःगु दुने व राष्ट्रप्रेम थें भाव दइ धयाः मनूपिन्सं धाइ। व नं दयेमाःगु जुल, थः देशप्रति माया, अय् प्रेम, देशभक्ति दयेमाःगु जुल। अले अय् रोमान्टिक म्ये हालीबलय् चाहिँ म्युजिकलय् अप्वः ध्यान बिया, टाइमिङ ध्यान बिया, अले व फिलिङ भचा ध्यान बिया म्ये हालेमाःगु जुल का। अले म्ये रेकर्ड यायेगु झ्वलय् चाहिँ थाकु फिल जूगु दु कि मदु? रेकर्डिङ मेपिं मनूपिन्सं सोचे कि रेकर्डिङ याइबलय् ला टेक टेक याना याइ, अयाः ला झन हाले अःपुइ जुइ धाइ। अय्‌सां सुनां सुनां एक्सपिरियन्स याःगु दु वं जक सी कि रेकर्डिङलय् झन नर्भसनेस नया मनूत नया छ्वइ थें जुइ। व हे झन हालेत झन सः अट्के जू थें जुइ, चःति चःति वइ, अले झन हालेत झन थाकुइ। सुं सुं मनूपिं दइ जो अय् म्ये हाले बांलाः कि एफर्टलेसली रेकर्डिङलय् नं लाइभलय् नं धाइ। अय्‌सां द चाहिँ रेकर्डिङलय् सिबें लाइभलय् हाले चाहिँ भतिचा थाकु। स्टेज पर्फर्मेन्स थाकु कि रेकर्ड थाकु ले? स्टेज पर्फर्मेन्स हाले धाउ चाहिँ थःत यःथें भचा चाःहिकाः गुमे यानाः थःगु स्टाइल पिकनाः हाले दु जुल। अय्‌सां रेकर्डिङ याइबलय् चाहिँ व हे सुरय् लानाः व हे म्येयापट्टि भावलय् यानाः हाले दइगु जुल। अय्‌सां लाइभ पर्फर्मेन्सलय् चाहिँ गुबलें गुबलें नर्भसनेस नं यानाः, अले व म्युजिकया एरर नं यानाः भतिचा सुर स्यनीगु, टाइमिङ स्यनीगु, अले भचा अफ ताये दइगु थें जुइ। अय्‌सां लाइभ हालीबलय् भन्दा चाहिँ रेकर्डिङलय् चाहिँ व न्यनेबलय् चाहिँ बांलाः ताये दइ। अय्‌सां अःपु चाहिँ द चाहिँ लाइभ हाले चाहिँ अःपु का। हजुर, छित चाहिँ रेकर्ड याइबलय् चाहिँ थाकु महसुस जुल। छि छम्ह मचाबलय् निसें म्ये हाला च्वनादीगु जुल। 14 दँ दये धुंकल। धाइबलय् 12 वर्ष ला दये धुंकल छिसं म्ये हाला जुयादीगु ला। छम्ह थःगु अनुभव कथं सफल म्ये हालामि जुइगु निंतिं, छम्ह ब्वनामि कथं, छम्ह सय्काच्वनामि कथं मला, छु छु खँय् चाहिँ बिचाः यायेमाः थें च्वं थ्व म्ये हालेगु निंतिं, संगीत ख्यलय् आबद्ध जुइगु निंतिं चाहिँ? छम्ह स्टुडेन्ट चाहिँ, बांलाम्ह स्टुडेन्ट जुइत, म्युजिक स्टुडेन्ट जुइत चाहिँ छु छु खँय् चाहिँ ध्यान बीमाः थें च्वं? आः जिगु म्युजिक गुरुपिं, जिगु टिचर्सतय्सं चाहिँ अय् अप्वः ख्वामु नये मज्यू, अप्वः पालु नये मज्यू, अले अय् पामु, अले सःयात इफेक्ट याःगु पति खँ नये मज्यू, लुमुक च्वनाच्वनेमाः, अले थ्व छातित क्वाक्क तयातयेमाः, ख्वामुल धाःसा भचा सः घ्यार घ्यार थें जुइ, सः स्यनावनी। अले अप्वः बेर तक कमन कोल्ड मुसु वयाच्वंसा चाहिँ सःयात भचा इफेक्ट परे जुइ। अप्वः डान्स यात ला चाहिँ सः म्ये हाले थाकुइ, फ्लुट बजय् यात ला म्ये हाले थाकुइ, अथे धाइपिं जिगु टिचर्सपिं दु। हजुर। अय्सां छम्ह बांलाम्ह सिङ्गर, म्युजिक स्टुडेन्ट जुइत चाहिँ मेन खँ धाःगु चाहिँ डेडिकेसन अले रियाज खः। छाय्कि if you are dedicated, व खँ याये मास्ति वः, व खँ याना त्वःति जिं धया, व डेडिकेसन दुसा चाहिँ मनुखं याये फइ। अले व डेडिकेसन नाप प्र्याक्टिस नं दयेमाः। व गुलि अप्वः प्र्याक्टिस यानावन, गुलि बांलाक प्र्याक्टिस यानावन, व मनूया पति भोकल उलि अप्वः बांलाना वनी थें जिगु बिचाः दु। हजुर, गुगु न्हाचः धयादिल, म्ये हालीपिन्सं चाहिँ ख्वामु नये मज्यू, पालु नये मज्यू, पामु नये मज्यू, अले यक्व केयर यायेमाः थें खँ वल नि सा, मचा ई, मला, चञ्चलपना नं दइ। आः बजारय् वःपति आइसक्रिम, वःपति नयेगु इच्छा ला जुइ नि सा, गथे यानाः कन्ट्रोल यानादिया? जिं चाहिँ थ्व हे मचा ई जूलिं भचा कन्ट्रोल याये भचा थाकु जूलिं मचाबलय् चाहिँ, अले मुसु वयाच्वनीबलय् चाहिँ द मांनं धाइ कि जि चाहिँ आइसक्रिम नये मज्यू धाल ला, जिं चाहिँ मांयात कोन जक न्यानाबी, जि कोन जक नये धया धाइ, हँ। हजुर। अले आः वयाः चाहिँ गुबलें गुबलें प्रोग्राम दइ, उबलय् चाहिँ जिं अय् पति नयेगु मखु, अले गुबलें गुबलें प्रोग्राम मदइ, गुबलें गुबलें चाहिँ अय् नया का जिं। हजुर। संगीत स्यनीपिं, गुरुपिं मिखा छले यानाः चाहिँ पासापिन्सं चाहिँ अय् याना दु कि मदु ले? थ्व टाइमय् ला पानीपुरी, चटपट धयागु ला छिकपिनि फेभरेट जुइ नि मला। अथे यानाः सुला सुला भबियादीगु दु कि मदु? सुला सुला ला मखु, जिं ला न्ह्यःने न्ह्यःने नं नयादी। अले छु धयादी टिचरपिन्सं? आः थ्व छं नये धुंकल, आः नये धुंकाः छुं याये फइ मखु, अय्‌सां गुलि फु उलि कम न धयादी का। गुलि फु उलि कम न धकाः धाइ। अय् थःगु बदमासीया कारणं अय् भोकल स्यंगु पति छुं अय् इन्सिडेन्ट दु कि मदु? दु, छकः चाहिँ जिगु, जि 6 क्लास जुइबलय् चाहिँ जिगु स्कुलया पति एनुअल प्यारेन्ट्स डे दु। अले जिं चाहिँ बांलाक प्र्याक्टिस यानाः न्वकय् लागि। अले व सिबय् 2 दिन पहिला चाहिँ जिं आइसक्रिम नल। अले सः घ्वाँय् घ्वाँय् जुयाः उबलय् प्यारेन्ट्स डेलय् हालुगु म्ये चाहिँ भचा स्यन का। व अनुभव नं जुइ धुंकल। उकिं यानाः चाहिँ झीसं व नियमय् च्वनेमाःगु, अनुशासनय् च्वनेमाःगु पति खँय् चाहिँ बिचाः यायेमाल। खँल्हाबल्हाया दकलय् झीपिं लास्ट लास्ट नं थ्यने धुंकल मला। थ्व म्युजिक सय्काः म्युजिकय् करियर दय्के धकाः चाहिँ सोचे यानाच्वंपिं नं दइ। अले म्युजिक स्कुलय् म्युजिक स्यनाच्वंपिं नं दइ, सय्काच्वंपिं नं दइ मला। अज्याःपिं स्टुडेन्टपिनिगु निंतिं चाहिँ छु धयादी, सुयागु चाहिँ फ्यामिली ब्याकग्राउन्ड म्युजिक पाखे मदु, अथे चाहिँ म्युजिकया लागि चाहिँ इन्ट्रेस्टेड खः, वय्कःपिन्त चाहिँ छु धयादी? सु मनूपिन्त चाहिँ धात्थें हे म्युजिकलय् छुं यायेगु धइगु आँट दु, व डेडिकेसन दु, इमिसं चाहिँ म्युजिक तर्फ हे याःसां बांलाइ खः। अय्‌सां फ्यामिली नं सपोर्ट याये मफु, फाइनेन्सियल सपोर्ट नं जुइ फु। अले व फ्यामिलीया मेथें मूल्य मान्यता, जस्तै इफ सुयु फ्यामिली चाहिँ दक्वं डाक्टर हे डाक्टर खः, मां नं डाक्टर, बाः नं डाक्टर, अले अंकल आन्टी भी दक्वं डाक्टर डाक्टर जूसा चाहिँ व मचाइत नं व डाक्टर हे जुइमा धइगु प्रेसर चाहिँ दयाच्वनी। व जुइ फु कि सु सु मस्तय्त चाहिँ जिगु मां डाक्टर, आः ला द नं डाक्टर जुइमास्ति धइगु नं दु। अय्‌सां सुइत सुइत चाहिँ जिगु मां बाः डाक्टर जूसां द चाहिँ अय् इन्ट्रेस्ट चाहिँ मरु, मेगु हे यायेमाः स्व धयाः धाइ। अले व मनूपिन्त चाहिँ थः धात्थें हे थ्व यायेमाः स्वउ जूसा चाहिँ यायेगु, अले याये फुत थें च्वंसां नं यायेगु। अय्‌सां जिं द चाहिँ इन्ट्रेस्ट दु, अय्‌सां हे याये मास्ति मवः धाइ थें नं जूसा चाहिँ, थः मां बाःपिन्सं नं थः मस्तय् बांलाःगु लागि हे दक्वं धाइ खः। थः मां बाःपिनिगु खँ नं न्यनेमाः। थः मां बाःपिन्सं सपोर्ट याःसा चाहिँ थःत नं मं दुसा चाहिँ लगे जुइमाः। अले थःत भतिचा जक मं दु थें उलिमछि डेडिकेसन नं मरु, अले मां बाःपिन्सं नं याये मते, थ्व छंगु लागि बांलाः जुइ मखु धाःसा चाहिँ मां बाःपिनिगु खँ चाहिँ न्यनेमाः का। पक्कै नं मां बाःपिनिगु खँ, अले थःगु इन्ट्रेस्टपट्टि खँ नं विचार यानाः चाहिँ थःगु करियर चुज यायेमाः धइगु छिसं धयादिल। अले म्युजिक सय्‌केगु खःसा चाहिँ डेडिकेसन माः धकाः नं खँ कनादिल। दकलय् लिपा हाकनं छपु म्ये न्यना बायेगु जुइ। आः थ्व इलय् चाहिँ छु म्ये न्यंकादी? आः चाहिँ जि व उखुन्हु ज्येष्ठयुपति लास्ट दिनलय् गुजे सरयुपति, गुजे सरया लसय् च्वंगु सांगीतिक ज्याझ्वलय् जिं हालागु छपु म्ये दु। हजुर। व म्ये चाहिँ, व प्रोग्रामय् चाहिँ वःपिं चाहिँ मोस्टली किपुली च्वंपिं, छाय्‌कि गुजे सर ला किपुली च्वंम्ह जुल, अले हजुर। गुजे सरत यय्‌कादीपिं, अले इसासत यय्‌कादीपिं मनूपिं झायादिल। अले इमि दक्वस्यां नं जिगु म्ये नं यय्‌कादिल। आः जि व म्ये हाले। हजुर। बांबांलाःगु नस्वाः वःगु स्वानं जितः यः, स्यनी भानं माया यानाः चुप्पानं यः। बांबांलाःगु नस्वाः वःगु स्वानं जितः यः, स्यनी भानं माया यानाः चुप्पानं यः। मयः जितः नवःगु स्वां, स्यनावंगु स्वां, तुतिं थ्वानाः बँय् ल्हाकाः छ्वयेमाःगु स्वां। मयः जितः नवःगु स्वां, स्यनावंगु स्वां, तुतिं थ्वानाः बँय् ल्हाकाः छ्वयेमाःगु स्वां। बांबांलाःगु नस्वाः वःगु स्वानं जितः यः, स्यनी भानं माया यानाः चुप्पानं यः। हजुर, ज्याझ्वलय् झायादिल। थःगु नुगः खँ नाप नापं बांबांलाःगु म्ये नं न्यंकादिल। उकिया निंतिं छितः यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। हजुर, स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, हलिमय् थ्वयाच्वंगु सःया थौंयागु ब्वय् झीसं म्ये हालामि रोफेला महर्जनया सः ब्वयागु खः। वय्‌कलं धयादिल, संगीत ख्यलय् आबद्ध जुइगु निंतिं थःगु डेडिकेसन दयेमाः धकाः। थःसं नुगलंनिसें हे छु ज्या यायेगु खः, व ताय्‌कादिल धाःसा चाहिँ याये फइ धकाः नं धयादिल। नापं झी नियमय् च्वनाः गुरुपिन्सं ब्यूगु वचनयात पालन यानाः याये फत धाःसा चाहिँ बिचय् द्वने मखु धकाः नं वय्‌कलं थःगु अनुभव नं कनादिल। किपूया संगीत ख्यलय् जक मखु, नेपाःदेय्‌या हे संगीत ख्यलय् थःगु नलिसलं नस्वाः ह्वलाच्वनादीम्ह रफेला महर्जनजुया सः थौंयागु ब्वय् ब्वयागु जुल। छितः गथे ताल? छुं नं सल्लाह सुझाव दःसा जिमित स्वापू तयादी धकाः भलसा कयाच्वना। मेगु ब्वय् मेम्ह छम्ह व्यक्तित्वया सः थ्वय्‌केगु जुइ। मेगु ब्व तकया निंतिं जितः नं बाया वनेगु उजं बियादिसँ। थौंयात बाय्, सुभाय्।